काफी बारे रे साला तो मार ये नहीं क्या होता दे आवाज आ गई पाटा की आवाज बढ़िया है कैमरा रुपांस ले पहले किरी महताड़ी के पेट्रोल महंगा बा छोड़ काय मार को घबरा गए हां दिलवाए लाई गो से तो एकरी महताड़ी के पेट्रोल बा महंगा छोड़ दे भागे एकरी महताड़ी के पेट्रोल बा महंगा साला घोड़ी कहाँ की भाई क्या लड़ता है उस साला गंदा गंदा बात कर रहा था गंदा बात कर रहा गंदा बात करो तो कथी कहल ए साला क्या लड़ता है तू साला गंदा बात कर रहा था कथी गंदा बात करी तो तू पूछ जाके जो पर का भी हिला कहां चल गए खींच के ले जाएगा चलो रोल कैमरा एक्शन क्या लड़ता है तू साला गंदा बात कर रहा था कथी गंदा बात कहल तू जाके पूछो ओकरा से मजाक चल रहा है तो अब तुम देख रहे हैं कि यहाँ पे सिनेमा का एक्शन ए मनिया कथी गंदा बात कहल ये ओकरा के कथी कहनी है साला से पूछनी है कि अगर तू लड़की रहते सुंदर रहते तो हमें से पढ़ते कि ना तो साला कहता कि हम 5-7 को बता रहे करू माइक कहां माइक अब चल ए मनिया कथी गंदा बात कहल ये रे कथी कहनी है ओकरा के साला कहनी अगर तू लड़की रहते सुंदर बारे तो हमें से पढ़ते कि ना तो कहता कि हमारे लगे 5-7 को बता रहे हां रुको तो 1 मिनट ए कथी के डबल छक्का देले रे ए कोनो मैच में डबल छक्का होकल तू कुछ बोल तू कुछ मार के ना होता जूमिंग अब लाइट होता है तू खाली ए कथी के डबल छक्का देले रे मानो करो ए कोनो मैच में डबल छक्का होकल देखो ना सबके गाल खिलाई सब ए कथी के डबल छक्का देले तू रे मानो करो रे साला ए कोनो मैच जाइए कल बड़े तू नहीं सरे तू बाद में ये बोलना के बाद तू आगे ऐसे कहिए अब बतियात कथी बारे सरे एकरा से कथी बतियात रे तू कथी करे रे पर वर्किंग पर ताले आज ना खेलेंगे तो साला वो लोग को दे शुरू वाला सीन में खराब हमारा सुनो ये हमने सीन में ओके ने इतना बड़का छक्का मार ले नु ओके डबल छक्का दिया ले जाके पता कर ले ए कितना दूर गेलो हो कि डबल छक्का ले भाई रे तोरा पूरा अब अलग से तो तू कथी बारे रे एसपी बारे का ई साला ई सब पे डरावत रे इन पार जैसे रह अब तो हमरा बोले ता हमरा ताकत देने बा ए नीचे देखो तू नो इतना पर सब तारे सामने आ तो कैमरा को एता बनिया देख कंधा पे आओ ना भाई हां तो ई बारे ई सब डराई साला तू कथी बारे की तोरा से लोग साला बारे कथी ए साला बारे गाल के एगो हद होकल कोनो देश गाल के एगो हद होकल साला कोनो देश चाहे कोनो टीम में डबल छक्का ना होकल कितना बार का मरल नहीं है साला आंख में घचाव न टेला ए कितनो बार का मरते एकरा मतलब का गाल के हद होकल है कोनो देश में साला तुम डबल छक्का होकल है रे साला नो बॉल पे छक्का मारल लेकिन नो बॉल के बॉल रहले नो बॉल छक्का कथी बोला तारा रुका गाल के लेके एगो हद होकल है कोनो देश में चाहे कोनो टीम में साला डबल छक्का ना होकल नो बॉल होकल है हां छक्का कैसे हो जाले बिना बॉल के तो नो बोल रहल है कितना बार का मरल है डबल छक्का दिया तो बॉल काती करे के चाहत रहे तो नहीं का ए ना दिए तो छक्का बदले मैं तो 3 गो छक्का दे देबो एक के बार में ए हट तू तो एम्पायर ना रहबे कट अब उन्हें 3-4 महीना पे एक बार हट जाले के बोल से ना यहां में क्लियर ले ले जीतबा